चार लाइन के साथ अपन बात के शुरुआत करहूं। जुर मिल के करबो संगी, जुर मिल के करबो संगी अपन काम काज ला, छत्तीसगढ़िया मन चलाबो छत्तीसगढ़ के राज ला। जुर मिल के करबो संगी अपन काम काज ला, छत्तीसगढ़िया मन चलाबो छत्तीसगढ़ के राज ला। अब एकर बर काय करे ल लगही? आन के सेती नइ रे बोहय आन कोनो बोझा, आन कोनो बोझा। मोर गोठ हा नोहय टेड़गा, हावय सोझी सोझा रे संगी, हावय सोझी सोझा। अउ काली ल सुधारे बर संगी, काली ल सुधारे बर संगी, सोच समझ ले आज ला, छत्तीसगढ़िया मन चलाबो छत्तीसगढ़ के राज। पखरा पूज पूज के भैया, हमर ललित भैया के रचना हे। मोर मार्गदर्शक, मोर बड़े भैया, आज ओकर रचना ला गाए के मन लागिस, जब हमर पुरोधा मन, हमर नेता मन, हमर संयोजक महोदय, हमर उपाध्यक्ष महोदय जब इहां से हुंकार भर के गिस, त मोला ललित भैया के लिखे गीत ला गाए के मन लागिस। पखरा पूज पूज के भैया, ये जतका परदेसिया मन बैठे हे, परदेसियावादी सरकार मन बैठे हे, चाहे कांग्रेस सरकार हो, भाजपा सरकार हो, एकर बर बहुत शानदार हे। अभी हमर गिरधर भैया ये बात ल किस कि पांव परना बंद करो। पखरा पूज पूज के भैया, होगे अबड़ भोरहा, होगे अबड़ भोरहा। मनखे ला पूछो संगी, अबड़ चाहे थोरहा। छत्तीसगढ़िया मन के बात ललित भैया लिखे हे कि छत्तीसगढ़िया मन ला पूछो। मनखे ला पूछो संगी, अबड़ चाहे थोरहा, अबड़ चाहे थोरहा। अउ जुल मिल के टोरो संगी, जुल मिल के तोड़ो संगी, जुन्ना रीति रिवाज ला, छत्तीसगढ़िया मन चलाबो छत्तीसगढ़ के राज ला। चलाबो? आवाज में दम नहीं है। मोर आगूच वाला मन चलाबो कहत हे। एती बहिनी मन के डहर के आवाज नहीं आवत हे, भाई मन के आवाज। सबसे पहले ये पावन भुइयां ला पैलगी करत हंव। अब ये पाय के भुइयां पावन हो गे, काबर कि इही भुइयां दुरुग जिला में, मोर सौभाग्य हे, दुरुग जिला के जेल में 6 महीना बिताए के मोला अवसर मिले। ये दुरुग जिला के कोरा ह मोला 6 महीना अपन कोरा म सुताए हे, अपन अन्न खवाए हे, मया दे हे, अइसन पावन भुइयां ला डंडा शरण पैलगी करत हे। जिंदाबाद, जिंदाबाद। मरने वाला के कभू जिंदाबाद मत करो, जेन हमेशा जियत हे छत्तीसगढ़ महतारी बुढ़ा देव, ओकर जिंदाबाद होना चाहिए, अमित बघेल के जिंदाबाद नहीं। अइसने जिंदाबाद कहि कहि के मुड़ में मुते धर लेथे तहां ले। आज अमित भैया जिंदाबाद, काली भूपेश भैया जिंदाबाद रहिस। आज अमित भैया जिंदाबाद, तहान गिरधर भैया जिंदाबाद, तहान अजय भैया जिंदाबाद। नो। छत्तीसगढ़िया क्रांति सेना के संस्कार हे, ये व्यक्तिवादी संगठन नोहय, संगठनवादी व्यक्ति पैदा करे के मुहिम छत्तीसगढ़िया क्रांति सेना के। मोर बर मया हे, मैं धन्यवाद देवत हंव भाई, लेकिन संगठन के विचार के विपरीत अमित बघेल ल चले के इजाजत नइ दय ये संगठन ह। ये तेकर सेती ये संगठन आज तक चलत हे। हरेली तिहार के गंज अकन बधाई, बहुत अकन शुभकामना। हरेली के मतलब हमर धरती मैया ला, प्रकृति देवता ला हरियर हरियर करे के तिहार हमर किसान भाई बहिनी मन मानथन। जब पानी गिरथे तो हमर भुइयां हरियाथे, पेड़ पौधा रुख राई हरियाथे, हमर धान पान हरियाथे, तेकर सेती हमन हरेली तिहार ला मानथन। लेकिन सिर्फ हमर खेत खार, हमर नरवा नार हरियावत हे, लेकिन ये छत्तीसगढ़ में भुइयां हरियाए से ही काम बनही कि छत्तीसगढ़िया बेरोजगार नौजवान मन ला रोजगार देवा करके हरियाए में काम बनही? मोर छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया गायब हे। छत्तीसगढ़ के विकास करत हे अउ गढ़त हे नवा छत्तीसगढ़। कइसने नवा छत्तीसगढ़ गढ़त हे? सरकारी भुइयां उठा के बेच दो, गढ़त हे नवा छत्तीसगढ़। ग्रुप डी के भर्ती, चौथा नंबर के भर्ती घलो भारत स्तर में आवत हे। छत्तीसगढ़िया मन के अधिकार ल नंगावत हे, गढ़त हे नवा छत्तीसगढ़, गढ़त हे नवा छत्तीसगढ़। इहाँ छठ के छुट्टी दिए जाथे, चेट्रीचंद के छुट्टी दिए जाथे, कमरछठ के छुट्टी अउ तीजा के छुट्टी नहीं दिए जाथे। गढ़त हे नवा छत्तीसगढ़, गढ़त हे नवा छत्तीसगढ़। मोर महतारी बहिनी मन के असमत लूटे जाथे अउ वो मन ला छोड़ के हमन ला जेल भेजे जाथे। गढ़त हे नवा छत्तीसगढ़। शराबबंदी कई के हर एक घर, हर एक गांव शराब से लबालब हो गए हे। गढ़त हे नवा छत्तीसगढ़। का इसने नवा छत्तीसगढ़ चाहिए छत्तीसगढ़िया मन ला? हम सोचे रहेन, दाऊ जी छत्तीसगढ़िया बेटा हे, हमन ला राहत मिलही। मैं सदन से पूछना चाहत हूं ईमानदारी से, एकर मुख्यमंत्री बने के बाद, एकर सरकार बने के बाद, 15 साल के सरकार अउ अभी के वर्तमान के 5 साल के सरकार में का अंतर आए हे? कोई अंतर नहीं है। ओमन 15 साल में जेन लूट मार करे रहिसे, दाऊ जी ओकर कोटा ला 5 साल में पूरा करे हे। अतेक रफ्तार हो। रमन सिंह 97 दिन जेल भेजिस, 15 सीट में सिमट गे। हमर गिरधर भैया घलो महू ला 97 दिन जेल भेजिस, 15 सीट में निपट गे। मोर छत्तीसगढ़िया क्रांति सेना के प्रदेश पदाधिकारी, जिला के पदाधिकारी मन ला 6-6 महीना जेल भेजे हे। कतका में निपटाना हे, आज ये सदन तय करही, छत्तीसगढ़िया मन तय करही। ये सदन से कहना चाहत हूं, दाऊ जी 2500 रुपया धान के कीमत करे, सरलग दे हे हमन ला। ये सदन में बैठे मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन बताओ, काकर तीर 15-20 एकड़ हे? सबसे ज्यादा बोल दे, 15-20 एकड़ वाला कोनो हवा छत्तीसगढ़िया मन? 10 एकड़ होही त हाथ उठा दो, 10 एकड़ होही ते। अच्छा, दसों एकड़ नहीं, हाँ भाई, हाँ भाई, दू झन दिखे। 5 एकड़, 5 एकड़ अब्बड़ झन दिखत, माने ए मेर ठीक दिखत। अब ये 2500 रुपया हम छत्तीसगढ़िया मन के 5 एकड़ वाला ला मिलही, त के पैसा मिलही? अउ यहाँ बड़े बड़े बैठे राजस्थान से आए, राजस्थानी मन 200-200 एकड़ के मालिक बने हे। रमकेरिया पताल बेचत हे, तब होले उड़ीसा से धान ला करके समर्थन मूल्य में बेचत हे। ये 2500 रुपया छत्तीसगढ़िया ल मिलत हे कि परदेसिया ल मिलत हे? बड़े बड़े मारवाड़ी मन के 1-1 हजार एकड़ भुइयां हे, सब के सब धान बेचत हे। ये समर्थन मूल्य छत्तीसगढ़िया मन ला मिलत हे कि मारवाड़ी मन ला मिलत हे? बिहारी मन विधायक बने हे, 500-500, 700-700 एकड़ भुइयां राखे हे, वो मन ह समर्थन मूल्य में धान बेचत हे। छत्तीसगढ़िया मन ला पैसा मिलत हे कि परदेसिया मन ला मिलत हे? त योजना काकर बर लाने हस दाऊ जी? अभी 2800 कर देबे त ओला अउ पोठ करबे। छत्तीसगढ़िया 5 एकड़ के पावत हे अउ परदेसिया 500 एकड़ के, 1500 एकड़ के पावत हे। त ये योजना छत्तीसगढ़िया मन बर हे कि परदेसिया मन बर, ये बात ला ये सदन तय करही। अब एक झन कहाथे, "बदलबो, बदलबो, बदलबो।" एकर पहिली 15 साल तुमन अइसे छत्तीसगढ़िया मन ला बदलेव, गुजराती भाषा पढ़ाए के फरमान जारी, उड़िया भाषा पढ़ाए के फरमान जारी। अरे, ये छत्तीसगढ़ में उर्दू अकादमी अउ सिंधी अकादमी हे, लेकिन शर्म के बात हे कि आज तक छत्तीसगढ़ी में पढ़ाई लिखाई शुरू नहीं हो सके, राजकाज के भाषा नहीं बन सके, छत्तीसगढ़ी अकादमी नहीं बन सके। ये छत्तीसगढ़ उर्दू मन बर बने हे, सिंधी मन बर बने हे, पंजाबी मन बर बने हे, राजस्थानी मन बर बने हे कि छत्तीसगढ़िया मन बर बने हे? अभी उतई में एक ठी कार्यक्रम हो रहिस, थोड़ा तान तान के भाषण दे परेन, अउ देथन, अउ देबो, जेकर ददा म दम होही तेन उखाड़ ले। तो तुरते गृह मंत्री एक ठन सूचना जारी कर दिस, आदेश निकाल दिस, जेन मन भड़काऊ भाषण देथे, तेकर मन के खिलाफ में सख्त कार्रवाई करे जाही। अरे, जेल भेज डरेच का फांसी में चढ़ा देबे? अउ चढ़ा के देख फांसी में, ये भगत सिंह अब फांसी में नहीं झूले, तुंहर सही टंगिया के बेट मन ला फांसी में झुलाए के काम करही। गिरधर भैया, जियत हस गा, हावच गा। कहाथे, छत्तीसगढ़िया क्रांति सेना अपन रास्ता से भटक गे हे। त मैं पूछेंव, का होगे भाई, मतलब छत्तीसगढ़ के भाषा, संस्कृति, उहाँ के बेरोजगार लइका मन बर लड़ाई लड़ना, जेल जाना, संस्कृति ल बचाना। अरे, हसदेव के जंगल बचावत बचावत छत्तीसगढ़िया क्रांति सेना 6 महीना जेल गे हे, कइसे ढंग के लाइन रद्दा बदल गे? त तेहा कांग्रेस सरकार अउ भूपेश बघेल के खिलाफ में झन बोल, तब तोर रास्ता ठीक हे। ओ होही जेकर कका होही तेकर, होही जेकर भांटो होही तेकर, लेकिन छत्तीसगढ़िया मन के ना वो कका हे, ना छत्तीसगढ़िया मन के भांटो हे। जेन बिहारी मन बर छठ के छुट्टी देवत हे, शीतला घाट ला छठ घाट करत हे, काकर भांटो हे? भैरा हो। ये भुइयां शहीद वीर नारायण सिंह के भुइयां हे, ये भुइयां गुंडाधुर के भुइयां हे, ये भुइयां राजा गुरु बालक दास के भुइयां ए, ये भुइयां डॉक्टर खूबचंद बघेल के भुइयां ए, ये भुइयां ताराचंद साहू के भुइयां ए। ये भुइयां गौंटिया परसराम यदु के भुइयां ए। ये भुइयां में परदेसिया फसल अब नइ होवन दन। जीभ ला लमा लमा के परदेसिया, मैं देखत रहेंव, भारी लाम लाम पोस्टर लगे हे। अउ खिसोरत हवय दाऊ जी। मैं केहेंव आखिरी फोटो ए, जतका चपकाना हे चपकाव। हमर भूषण भैया कहत रहिस, हमर पोस्टर ला चीर दीस। एकर एक उदाहरण, बाई ल सब झन डर्राथे, कोनो स्वीकार करे चाहे मत करे, अपन पत्नी सबो झन डर्राथे। त पत्नी कहूँ अपन गोसइया ल खिसियाही, त गोसइया में दम नहीं कि पत्नी ल खिसिया दे, तो का करथे, घर में कुकुर पोसे रहिथे ओकरे बर, ओला भोंकड़थे। त एला कार भोंकड़त हस ललित भैया? गुस्सा लगथे ना यार। काबर गुस्सा गे हस वो? तोर भौजी खिसियाथे। अरे, त भौजी खिसियाथे, भौजी ल खिसिया न कथे। कुकुर बिचारा ल काबर टोकत? नहीं खिसिया सकन बाबू। ठीक परदेसिया मन के उही हाल हे। छत्तीसगढ़िया क्रांति सेना के सेनानी ला छू नहीं सकय, पोस्टर ला चीरे बर निकले हे। अउ जेन दिन छत्तीसगढ़िया मन परदेसिया मन ला चीरना शुरू कर दिही, तेन दिन उड़ीसा अउ महाराष्ट्र बने से कोई रोक नहीं सकय, कोनो छेक नहीं सकय। बहुत झन मन कहत रहिन हे कि राजनीतिक दल के घोषणा होही का? अतेक उबड़ा परे हे। अब बूता जांगर पेरे ल किबे ना, अब हमन ल नइ आवन गो, त सब ल हमी मन कटरी। अरे धान ल दे देहन, खेत ल दे देहन, नांगर अउ बइला तक ल दे देहन। अरे जोतव भइया हो, ढेला ल फोरव, धान ल फिंजोव, छींचव। देखव तुंहर छत्तीसगढ़ महतारी के राजनीतिक खेत ह कइसे हरियर हरियर नइ लहराही, कइसे छत्तीसगढ़िया मन विधानसभा में नइ। बघेल ला तो चुनई तक जेल भेज देबो, एकर मतलब का, ये बात ला समझना हे। यदि अमित बघेल जेल से बाहिर रही चुनई के बेरा में, तो परिणाम परिवर्तन हो जही। ये भय 71 सीट में बइठे कांग्रेस के सरकार ला होवत हे। त ताकत काकर ज्यादा हे, सरकार के कि छत्तीसगढ़िया क्रांति सेना के? ये बात ला उही तय करे हे ना। 10 जिला के पुलिस हसदेव के जंगल में मोला गिरफ्तार करे बर आए रहिस। मैं डॉक्टर खूबचंद बघेल, जगन्नाथ बघेल, मोर खानदान में 12 झन स्वतंत्रता संग्राम सेनानी हे। छत्तीसगढ़ महतारी के आजादी बर बूता करत हन, ओकर संस्कृति ला बचाए बर बूता करत हन, ओकर लोग लइका रोए मत, तेकर बर बूता करत हन। अमित बघेल कलंक हे। अरे कलंक तो तैं हस दाऊ जी, जेन छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया मन के वोट पा करके 71 सीट छत्तीसगढ़िया मन दे हे कि बिहारी मन दे हे, परदेसिया मन दे हे? छठ के छुट्टी देवत हस, तैं कलंक कि अमित बघेल कलंक? सिंधी मन कतका वोट दिही तोला? कहि दे मोला छत्तीसगढ़िया मन के वोट नइ चाही, मैं चेटरी चंद मनाहूं, मैं छठ मनाहूं, मोला कमरछठ नइ मनाना हे, मोर छत्तीसगढ़िया बहिनी मन ला तीजा नइ मनावन दव, कहि दे। परदेसिया मन के वोट से जीतहूं, छत्तीसगढ़िया मन के वोट मोला नइ चाहिए। अउ मैं कहत हंव, ये मंच से बहुत गंभीरतापूर्वक, हमन यदि राजनीतिक दल बनाबो, तो हमन ला परदेसिया के आधा वोट नइ चाहिए, हमर मत पेटी छुआ जाही, हमन ला सिर्फ छत्तीसगढ़िया मन के। महतारी भुइयां से बढ़ के कोई बात नहीं, महतारी भुइयां से बढ़ के कोई बात नहीं। छत्तीसगढ़िया आंव अउ कोई जात नहीं। छत्तीसगढ़िया मन जेन दिन एक जात बन जबो, एक जमात बन जबो, एक समाज बन जबो, वो दिन दूर नहीं है कि छत्तीसगढ़ के विधानसभा में छत्तीसगढ़ियावादी मुख्यमंत्री बना के भेजबो। देश के लोकसभा में छत्तीसगढ़ियावादी सांसद बना करके भेजबो, उच्च सदन में राज्यसभा बना करके भेजबो। छत्तीसगढ़ के छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन के भीतर में गुण के कमी नहीं है। अउ ये मन ला, जेन परदेसिया मन ला गुणवान कथे, अपने प्रदेश में चर्राहट कर डरतीच, हमर प्रदेश में आके का जरूरत रहिस हे? त जेन अपन प्रदेश के नकारा हे, तेन मन ला छत्तीसगढ़िया मन स्वीकार करे हव, तेकर सेती ये स्थिति हे। एक झन भाई कहत रहिस कि भैया, बहुत भुइयां ल बेचत हे छत्तीसगढ़िया मन, अउ सरलग परदेसिया मन खरीदत हे। जेन दिन छत्तीसगढ़ियावादी सरकार बनही, मैं वादा करत हंव, जतका किसानी भुइयां ला परदेसिया मन बिसाए हे, तेन मन ला वापस, किसान मन ला वापस कर। जेकर तीर छत्तीसगढ़ में मूल निवासी नहीं हे, तेन मन ला छत्तीसगढ़ में भुइयां भी खरीदे हे। तो जेन किसान भाई, छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन भुइयां बेचे हो, सावचेत रहो, वो भुइयां वापस तुही मन ला मिलही, जेन दिन छत्तीसगढ़िया मन के छत्तीसगढ़ियावादी सरकार। बुढ़ाल पेंतार, बुढ़ाल पेंतार के मतलब का हे? हमन सोचथन, ये तो आदिवासी मन के ये। अउ गणेश भगवान मढ़ाथन, ओला सरोय बर जाथन, त का किथन? गणपति बप्पा मोरया, उंजा बरसे लवकरया। मराठी भाषा ला आत्मसात कर डरेन हमन। छत्तीसगढ़ी भाषा संसार के अंदर के भाषा हे, गोंडी हल्बी। एमा बुढ़ाल मतलब कुल देवता, पेन मतलब देवता, बुढ़ाल मतलब कुल, पेन मतलब देवता, सेवा, सेवा मतलब जय हो, जय हो, जय हो। अपन भाषा ल घिनथन, दूसर के भाषा ल धरथन। ए का हाल बा? का जावत तनी? ये आवा हो, बैठा। अरे सुटो साईं पापड़, पापड़ पानी ने। अरे खाओ ने बाबा, पियो ने। अब अपन भाषा ल बोले बर लाज लागथे। एक झन बहिनी, छत्तीसगढ़िन बहिनी रहिस, एक ठन बइठे रहे, दुकान में गे रहेंव। अपन लइका ला कम, नहीं, नहीं, एयरपोर्ट के बात हे, कम, कम बेबी, कम कहाथे। अउ सकल सूरत से छत्तीसगढ़िन दिखत रहिस पूरा। मैं डॉक्टर साहब ला केहेंव, कहूँ हमन रझा रझा कन देबो तो जादा होही डॉक्टर साहब, ये कम कम कहाथे। अरे अतका अंग्रेज बने के कोशिश मत करो कि 47 डिग्री तापमान में कोट अउ टाई पहिन के बरात जाओ। ये कठमुल्लापना ला बंद करो यार। अंग्रेजी भाषा जानना चाहिए, मराठी भाषा जानना चाहिए, सब भाषा जानना चाहिए। चीनी जानो, अरबी जानो, रसियन जानो, लेकिन अपन भाई बहिनी मन के संग में जब भी गोठियाओ, तब कौन सा भाषा में गोठियाओ? अपन महतारी भाखा में गोठियावो। छत्तीसगढ़िया मन अपन महतारी भाखा के कॉलम में हिंदी लिखथे। मोर महतारी त आज तक हिंदी नहीं बोल सकिस, कहूँ भोरहा म बोल भी देथे, टांग टूट जथे। त मोर दाई हे जेन अपन कोख से लेकर के दूध के साथ में भाषा दे हे, वो मोर महतारी भाषा हे। अउ जेन अपन महतारी भाषा के सम्मान नहीं कर सकय, तेन अपन महतारी के सम्मान नहीं कर सकय, अउ जेन अपन महतारी के सम्मान नहीं कर सकय, तेन अपन महतारी भुइयां के सम्मान नहीं कर सकय। तेकर सेती छत्तीसगढ़िया मन के ये दुर्गति हे। भाषा भक्ति, भुइयां भक्ति, महतारी भक्ति जब तक हमर अंतस में नहीं खुसेरबो, तब तक हमर मन के भला हो नहीं सकय। छत्तीसगढ़िया मन कतको चिचियावत रहन, हमन कतको जेल जावत रहन, लेकिन आजादी मिलने वाला नहीं हे। आजादी मिलही अपन भाषा अउ अपन संस्कृति ल बचा के रखे से मिलही। अउ जेन बात मोर से सुने बर सब झन बइठे, पानी गिरत में तको सुने बर उही बर बइठे तइसे लागथे। देखा, सब कुलकुलाय। मैं सदन से पूछना चाहत हूँ, भेड़वा बोकरा कस निर्णय मत लेना, ये सदन हे। अउ सबले बड़े अदालत होथे ये जनता के अदालत में मैं खड़े हूं आज। अब ये जनता के अदालत केंद्र के भी सरकार बनाथे अउ राज्य के भी सरकार बनाथे। ये जनता के अदालत से मैं पूछना चाहत हूं, का छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़ियावादी सरकार बनाना चाहिए? कुछ मन ला नहीं चाहिए। अब महेंद्र भैया ऐसे ऐसे करत त ओला मैं हाँ समझाऊं कि ना समझाऊं? मैं सदन से पूछना फिर से चाहत हूँ, जनता की अदालत से पूछना चाहत हूँ। थोड़कन जुवर बइठे रहे हो, थोड़कन जुवर अउ बइठ जाते हो, मैं घरिया के चल दूं। ओकर बाद हमर आदरणीय दीपक चंद्राकर जी के संकलित ओकर जिए कला के आनंद भी लेबो। मोर निवेदन हे, अवई जवई 2 मिनट के लिए बंद कर दो, ओकर बाद महूं अपन बात ल बंद कर दिहूं, फिर निकलहूं। का छत्तीसगढ़ियावादी सरकार छत्तीसगढ़ में बनाबो? जनता के अदालत ला मंजूर हे? छत्तीसगढ़िया क्रांति सेना ला राजनीति के क्षेत्र में आगू आना चाहिए। छत्तीसगढ़िया क्रांति सेना ला एक राजनीतिक दल के निर्माण करना चाहिए। पक्का? आज ये सदन तय करही कि छत्तीसगढ़िया क्रांति सेना के अगला कदम का होही। कोन किथे, कोन किथे माटी के मनखे जागे नइये सूते हे? अरे कोन किथे माटी के मनखे जागे नइये सूते हे? जब जब जुल्मी मुड़ उठा हे, तब तब बारूद फूटे हे। अउ एक न एक दिन, एक न एक दिन ये माटी के पीरा रार मचाही रे, नरी कटाही बैरी मन के, नवा सुरुज फेराही। हावच, हावच। हाँ, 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 जिला अध्यक्ष जी, जिला अध्यक्ष, जिला उपाध्यक्ष ला पूछे लागथे। यशवंत भैया हावच गा? ये पुलिस वाला मन दिखत, पहिली पता कर लो, घर जाए के बाद जेल भेजही कि इही कति ले जेल जाना हे। दू ठन चड्डी, दू ठन बनियान, पांच ठी दतवन, एक ठिन टावेल, एक जोड़ी कुर्ता पैजामा धर के झोला म आए हंव। सरकार के मोटर के पैसा बचाना चाहत हंव, 10-10 जिला पुलिस भेजथे, कतेक पैसा लगथे बताओ तो ललित भैया। सरकार के पैसा मतलब हमर खीसा के पैसा हे, हमर टैक्स के पैसा हे, त वो पैसा बर्बाद नहीं करना हे। यशवंत भैया, पुलिस ला बला लूहू, इहें जेल भेजना हे, तिहें मोटरा चोटरा धर करके, अउ ए बार अमित बघेल अकेला नहीं जाए, ये पूरा सदन जेल जाए। जेल जाए बर तैयार? बहिनी मन हाथ नहीं ऊंचावत। अरे बढ़िया रांध रांध के खवाथे बहिनी मन जेल में नोनी। घर में तो गोसैया के चिंता, लइका के चिंता, उहां खुदे गोसैया आय। अरे भांटो कस मया करथे जेल में। काबर? मोला जब जेल भेजिस, त मोला पूछिस, "तैं कोन?" मैं कहेंव, "मुख्यमंत्री भांटो।" रोज कुकरा, रोज बोकरा, रोज अंडा। जेल जाबो? फेर बहिनी मन हाथ नहीं ऊंचाइस यार। अरे भाई मन ला अलग गोलियाथे, बहिनी मन ला अलग गोलियाथे। अच्छा, एक कोती बहिनी मन हाथ ऊंचाय। जेल जाबो? अब जेल नहीं जान, अब जेल नहीं जान। अब मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन ला विधानसभा भेजे के काम। अउ जब भी छत्तीसगढ़ियावादी सरकार बनही, सबसे पहिली ये बीएसपी कारखाना काकर भुइयां में हे? ओकर ऑफिस कोन में हे, जिहां भर्ती होथे? दिल्ली में। वो कार्यालय ला छत्तीसगढ़ में लान करके स्थानीय भर्ती करे के काम करबो। एनएमडीसी के कोयला कोन, लोहा कोन कोड़त हे? अडानी। परदेसिया मन। एनएमडीसी खदान कहाँ हे? कार्यालय कहाँ हे? हाँ? हैदराबाद, हैदराबाद में हे। एनएमडीसी में भर्ती छत्तीसगढ़िया बेटी बेटा मन ला करबो, जेन दिन छत्तीसगढ़ियावादी सरकार आय। अभी छत्तीसगढ़िया क्रांति सेना ग्रुप डी के भर्ती में सब झन बर खोला करे रहिसे, जोरदार बजाय के काम मोर दुरुग जिला के सेनानी भाई बहिनी मन करे हे। मैं बहुत बधाई देवत। छत्तीसगढ़िया क्रांति सेना के एक सपना हे, पंच से लेकर के मुख्यमंत्री तक, ग्राम सचिव से लेकर के मुख्य सचिव तक सिर्फ और सिर्फ छत्तीसगढ़िया बनाबो। अइसे नहीं हे, हमर मन के अधिकारी में दम नहीं हे, दम ये सरकार में नहीं हे, परदेसिया मन के तोलगी धरे धरे किंजरत हे। कांग्रेस पार्टी के प्रभारी आथे, मुख्यमंत्री ल कहिथे, हम राष्ट्रीय राजनीतिक दल हैं, ज्यादा क्षेत्रीय क्षेत्रीय, छत्तीसगढ़िया छत्तीसगढ़िया मत करो, दाग लग जाएगा। सुरता राखे रहू छत्तीसगढ़िया हो ये बात ल। वही दिन ले बुता गे भूपेश दाऊ के दिया। भारतीय जनता पार्टी के प्रदेश प्रभारी आथे अउ वो कहिथे, नहीं, यहाँ स्थानीयवाद नहीं है, हम तो राष्ट्रवाद में चुनाव लड़ेंगे। मैं पूछना चाहत हूँ मूरख हो, देश के बापू महात्मा गांधी कहिके मर गे, पहिली मैं अच्छा गुजराती होहूँ, तभे मैं अच्छा भारतीय हो सकत हूँ। छत्तीसगढ़िया क्रांति सेना भी वही बात ल कहिथे, जब मोर भाई मन, जब छत्तीसगढ़िया ठीक से हो जही, भारतीय अपने आप हो जाही। राष्ट्र बनथे कहाँ से? प्रदेश से। प्रदेश बनथे कहाँ से? शहर से। शहर बनथे कहाँ से? गांव के समूह से। अउ गांव बनथे कहाँ से? छत्तीसगढ़िया मनखे मन से। छत्तीसगढ़िया मनखे मन से गांव बनथे ना? काकर विकास करत हे? मनखे बर विकास कि विकास बर मनखे? मनखे बर विकास। नियम बर मनखे कि मनखे बर नियम? भड़काऊ भाषण देवत हे। फिर से जनता के अदालत ला पूछना चाहत हूँ, कोनो मेर भड़काऊ भाषण दे हों गा? भड़काऊ बात करे हों गा? कोनो ल कहि देव, जा ककरो घर के बिहारी ल कतर दव, केहे हों गा? मारवाड़ी ल हकन दव, केहे हों गा? सुन लव पुलिस वाला हो तुहू मन। अउ तेकर बाद भी लाज नइ लागय त मैं फिर से छत्तीसगढ़ महतारी के आजादी बर जेल जाए बर तैयार हूँ। छत्तीसगढ़िया क्रांति सेना 2023 में अपन 90 ठन प्रत्याशी, समर्थित प्रत्याशी उतारही, ये बात के घोषणा। कहाथे घाव, छत्तीसगढ़िया क्रांति सेना अपन समर्थित 90 ठन प्रत्याशी 2023 के चुनाव में उतारही। 2024 के चुनई म 11 ठिन लोकसभा के प्रत्याशी छत्तीसगढ़िया क्रांति समर्थित उतरही। अब के बार, अब के बार। ए बार बूढ़ा देव के सरकार। बहुत होगे दाऊ भ्रष्टाचार के मार, ए बार बहुत होगे दाऊ परदेसिया तीज तिहार, ए बार बहुत होगे दाऊ परदेसिया मन के कारोबार, ए बार गोबर हम बिनबो, नवा छत्तीसगढ़ गढ़त हे। राज्यसभा में बिहारी जाही, पंजाबी जाही, यूपी के आदमी जाही। छत्तीसगढ़िया मन छेना थोपबो। छत्तीसगढ़िया मन ए बार 2023 में तोला थोपे के काम करही दाऊ जी। 71 सीट के नशा छत्तीसगढ़िया क्रांति सेना उतारे बर आथे। दारू के नशा में का पियाथे? लींबू। लींबू चटवा दे, कितने ठन गाना चले भाई। अउ सरकार के नशा ल उतारना हे तो ओकर विधानसभा से ओला खतम कर दव, ओकर नशा उतर जाही। मुख्यमंत्री के विधानसभा में 10-10 हजार छत्तीसगढ़िया क्रांति सेना के सेनानी हे। अपन तीन-तीन झन रिश्तेदार ल भर चेता दिही, कोनो मेर कैंपेनिंग, कोनो मेर चुनाव प्रचार करे जरूरत नइ हे। मुख्यमंत्री, गृह मंत्री अइसने उलंड जाय। उंडाबो? मजा नहीं आता। अच्छा, पीछू डहार कांग्रेस समर्थक मन रिस निकल लिस। नहीं मिठावत बात। छत्तीसगढ़िया क्रांति सेना के सेनानी मन 47 डिग्री तापमान में इही पुलिस के सम्मान में बलौदा बाजार के रोड में 47 डिग्री तापमान में लौठी धर के जबर लौठी रैली करे रहिस हे। एला ना आगी रोक सके, ना पानी छेंक सके। अगर छेंकही कोनो, तो छत्तीसगढ़ महतारी के बेटा बेटी मन छेंकही। ये परदेसिया के दाई मन ककन दूध नहीं पियाए कि छत्तीसगढ़िया क्रांति सेना ला छेंक सके। फिर से एक जागरण गीत के साथ, काबर के एकर बाद हमन ला दीपक भैया के द्वारा गढ़े लोक रंग अर्जुंदा के भी आनंद लेना हे। अउ कुछ एक भाई मन से मोला परहेज होइस, आज ये बात ला मैं सदन से कहना चाहत हूँ। मोर छत्तीसगढ़िया क्रांति सेना के सेनानी भाई मन बहुत मुस्तैदी से आज बूता करे हे, रात अउ दिन मेहनत करके बूता करे हे, तब जा करके अतेक जान मंच सजे हे, अतेक जान रैली निकले हे। मोर निवेदन हे कि छत्तीसगढ़िया क्रांति सेना के जाबाज सेनानी मन बर जोरदार ताली से अभिनंदन करें। जेन मन प्रत्यक्ष अउ अप्रत्यक्ष रूप से हमन ला सहयोग करे हे, तेकरो मन बर जोरदार ताली बजाया जाए। कुछ एक भाई मन लाल पानी पी के आए रहिन हे पहली बार। सेनानी मन से मोर निवेदन हे, जेन भी लाल पानी वाला भाई हे, तेन मन ला तत्काल, कालीच मैं निर्देश दे रहे हूँ, जेन भी लाल पानी पी के आए, चाहे वो अमित बघेल हो क्यों ना हो, फिर वो छत्तीसगढ़िया क्रांति सेना के सेनानी नो हे, परदेसिया के द्वारा भेजे गए एजेंट हे। तो जेन भी लाल पानी पी के सदन में किंजरत हे, राहुल, जरा खोपचा में लेकर के ओकर इलाज कर दो। अउ बता दो, ये कांग्रेस पार्टी के आयोजन नो हे, ये निमगा छत्तीसगढ़ियावादी छत्तीसगढ़ महतारी के बेटा बेटी मन के आयोजन हे। अउ ये कार्यक्रम अउ जेन भी छत्तीसगढ़िया क्रांति सेना के कार्यक्रम हे, तेन शत प्रतिशत शराब मुक्त कार्यक्रम होथे। तेकर सेती मोर बहिनी मन पूरा ताकत के साथ में पूरा सुरक्षित समझ करके कार्यक्रम में आथे। जेन मन ये गड़बड़ी करत हे, ये लइका मन ला तत्काल सूजी लगा दव, लौठी लगा दव, जेन करना हे करव, लेकिन इलाज तुरते करव। मोर निवेदन हे, आग्रह हे, अउ पुलिस तीर लेके जमा करा दव। जागरण के गीत के साथ अपन बात ला अब शुरुआत करहूं कहत रहेंव, देख, अतका जोर ले गोठियात रहेंव, फेर शुरुआत करहूं, मुंह निकलत रहिस। अब ये असकटाक सब झन भाग देथव। बस ये मस्तुरिया जी के गोड़ में, पौरी में ओकर पैलगी करत, ये चार लाइन के साथ अपन बात ला सिरवाहूं। अब ये जागरण के गीत मोला बने लागथे, अउ सब रट डरे ये सोचथंव, अंतस में उतार ले ये सोचथंव, तेकर सेती घेरी पइत हर मंच में ये गीत ला गाय के कोशिश करथंव। जागव रे जागव बागी बलिदानी मन, धधकव रे धधकव रे सुलगत आगी मन, महाभूत भैरव लखनी, महाभूत भैरव लखनी, महामाया शीतला काली मन, जागव रे जागव बागी बलिदानी मन, धधकव रे धधकव रे सुलगत आगी मन। आप सब ला जान के आश्चर्य होही, ना केवल छत्तीसगढ़, पूरा भारत देश में अइसना कोई संगठन नहीं है, जेन संगठन के अतका संख्या में सेनानी मन जेल यात्रा करके आहे, अपन माटी बर, अपन महतारी बर। ये वो संगठन है, जेन अपन माटी महतारी मनखे बर सरलग जेल गे हे। ये मंच में नइ हमा सके, अतका झन सेनानी मन जेल गे हे। ये छत्तीसगढ़िया क्रांति सेना के सबले बड़े प्रमाण पत्र है। ना क्रांति सेना ला बिसा सकिस, ना क्रांति सेना ला डेरवा सकिस। क्रांति सेना ला खतम करे के ताकत ये टंगिया के बेंट सरकार में नहीं है, टंगिया के बेंट विपक्ष में नहीं है। अनाचार अन्याय गंजा गे। अउ जेन सेनानी भाई मन आज हमर बर, छत्तीसगढ़ महतारी के आजादी बर, छत्तीसगढ़िया मजदूर मन के हक बर 16 झन जेल गे हे, जरा ओकर मन के भी उत्साह वर्धन कर दव, ओकर परिवार मन के भी उत्साह वर्धन कर दव। ताली कमजोर है, ओकर घर वाले मन तक पहुंचना चाहिए कि आज हरेली में सब छत्तीसगढ़िया मन ओकर मन के संग में हन। अभी भी कमजोर है, जरा जोरदार। जेन ला डर के वातावरण बनाइस परदेसिया मन, छत्तीसगढ़िया क्रांति सेना ला जेल जाए के तिहार बना दिस। मोर रिहाई होय त कोन कोन मन देखे होगा? जेलर मन कहाँ हे? उहाँ पुलिस अधिकारी मन कहाँ हे? बड़े बड़े विधायक सांसद मन जब रिहा होइस, त दू झन आथे मोटर में बइठार के मुसवा कस लेग जथे। ये कोन आदमी हे यार? हजारों के संख्या में एला जेल से ले जाए। ओरिजिनली मोर रिहाई नहीं होइस ओ दिन, ओ दिन मोर छत्तीसगढ़िया क्रांति सेना के एक एक भाई बहिनी मन के रिहाई होइस हे, तेकर सेती ये वातावरण रिहिसे, तेकर सेती ये तिहार। जेल में मैं कहाँ रहे हूँ? जेल भर मैं तो चल दिया हूँ, लेकिन असली जेल मोर छत्तीसगढ़िया क्रांति सेना के सेनानी, जेन मन बाहिर में रिहिस, तेन मन काटे हे। रोज पूछत हे, "कब आही भैया?" अउ ये प्रश्न के जवाब देना बड़ा कठिन हे। अउ एक प्रश्न ला अगर 10 बार भी पूछे जाथे, तो इरिटेशन आथे, कंझासी लागथे। लेकिन वाह छत्तीसगढ़िया क्रांति सेना के जाबाज सेनानी हो, मैं प्रणाम करत हूँ, पैलगी करत हूँ कि मोर जेल जाना ला अपन जेल जावे बना करके पूरा प्रदेश में वातावरण बनाइस कि एक अमित बघेल ला जेल भेज देबे तो ये संगठन के सेहत में फर्क पड़ने वाला नहीं है। हजारों हजार अमित बघेल पैदा हो। अनाचार अन्याय गंजागे, धरती में सब पाप बढ़ागे। लोभिया चोरहा मालामाल हे, सिधवा बर रोजे अकाल हे। लोभिया चोरहा मालामाल हे, सिधवा बर रोजे अकाल हे। अउ लहू ले महंगी तेलगू। छत्तीसगढ़िया मन के लहू सस्ता होगे, परदेसिया मन के तेल गुड़ से। अउ लहू ले महंगी तेल गुड़, डाकू भइगे बैपारी मन। जागव रे जागव बागी बलिदानी मन, धधकव रे धधकव रे सुलगत आगी मन। ए बार, ए बार, ए बार, जोहार छत्तीसगढ़। दम नहीं है, पूरा ताकत के साथ। जोहार छत्तीसगढ़। मुठा बांध के जोरदार जोहार छत्तीसगढ़, जोहार छत्तीसगढ़, छत्तीसगढ़ महतारी की, छत्तीसगढ़ महतारी की, छत्तीसगढ़ महतारी की, बुढ़ऊ देव की, बुढ़ऊ देव की। राज करही, राज करही। ए बार बहुत बहुत आभार, बहुत बहुत धन्यवाद। आप सब ला होली हरेली तिहार के अब्बड़ अकन बधाई, गंज अकन शुभकामना। खेत ला हरियावो, मोर बेरोजगार नौजवान मन के छत्तीसगढ़िया क्रांति सेना रोजगार दे करके ओकर भविष्य ला हरियाही, राजनीति दे करके आने वाला नवा नेता मन के भविष्य ला हरियाही, छत्तीसगढ़ महतारी के कोरा ला हरियाए के काम छत्तीसगढ़िया क्रांति सेना करही। बहुत बहुत आभार, बहुत बहुत धन्यवाद।